ले भाई जीवड़ा, काम तो कर लियो, पर एक टेंशन खा री है, बहुत ही जोर की टेंशन हो री है। करां तो के करां, सासू माँ ने भी बतावां तो के सोचेली। सासू माँ ने बता कोनी सकां, बोलो टाइम हो जातो जणा तो बता देता, पर अब 2-4 साल में ही हर चीज बताबा लाग जावां ने, या सोचेगी कि क्यों है कोनी के भाई के। और तो बीसूं छानो तो के है भाई, जद ल्याया हा जद बेरो ही हो कि कियां की झोपड़ी है भाई की, भाभी की, माँ बाप की। पर कोई ना, भाण ने तो हमेशा ही भाई की टेंशन बाके है ही करे, कह कह सतावे ही। हाँ भाई, कई भाण होती होगी कि भाई अनाज की भायां को घर बिगाड़बा आली, पर म्हारा जियां की भाण तो या सोचे के जियां बाना भाई आपणे भाई को घर। ज्यादा तो न रुपया को सारो तो कोनी दियो जा, बात को तो सारो दे ही सकां। तो जीवड़ा दीतवार तो जन्नू और करूं के, भायां को घर कह्या को कोनी, काल फिर ब्याह कर्यो जणा 10-15 लाख रुपया लगाया हा, सारे दिन ब्याज ही कोनी उतरियो। और मैं तो तैयार कदे दीतवार आ जाए, कदे क्यूं आ जाए, कदे क्यूं आ जाए, छोटा मोटा खर्चा मार घेर दी आदमी ने। अर बे खर्चा दिखे भी कोनी, पर बे खर्चा धीरे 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 खर्चो लगा लगा के कर्जा के सिर कर दी। करां के पर टेंशन हो री है ठाडी। फोन कीको आगो? हेलो। हाँ बाई, के करो? अच्छा भाभी, थारा है के? मैं तो यार नंबर ही भूल गई। अबके वो फोन चेंज करियो, जको भाई ना की नंबर सेव हा जको कटगा अबके तो सही। अइयां के? हाँ। और जणा कणा सी आओ दीतवार ने? हैं, दीतवार ने तो आईस्यूं भाभी, कह्या कोनी आऊं, लेकिन तने तो बेरो ही है, हैं? बेरो है पण बाई जियां को म्हारूं सीना जियां को म्हे करस्यां, दीतवार को कायदो थारो उरे ही पड़े है। अरे पड़े तो बठे ही है, पर ये है, थारा हर बार है वो कर्जो करनो देख ठीक कोनी। ते वो ठीक कोनी, क्यां कोई तो कर्जो कोनी। देखो रोटी म्हे भी खावां, पांच कन्या और जिमा द्यांगा, थाने आणो उरे ही पड़े। पांच कन्या के सागे भाभी, थाने बेरा है कि एक छोटो सो काम करना 10,000 पर जाए भाभी। 10,000 पर जाए, 10,000 पर जाए, म्हारे कन क्यों है गुजिया, बा ख्या भी करे, कुंवारी कन्या तो कलेवो करायोड़ो ही चोखो। जको थे अठे है जे और दीतवार थाने अठे ही उजन के जाणो है। अरे बा बात तो सही है, कुंवारी कन्या ने कलेवो करायोड़ो ठीक है, मैं भी समझूं, लेकिन छोटो छोटो खर्चो भी देखां तो 10,000 रुपया को के लागणो है भाभी? बाई जठे भाण बेटी ना बठे खर्चो लागेगो। अब भाण बेटी ही, बात तो सही है। तो सोचबा लाग जावां, जणा आपां क्या लेकर करां, घर के बेरोज कोनी, आगे चालर दिन सावळ आ जांगा, म्हाने इस कोनी छोट छापरी का भाग को भगवान देगो। तो अब तो कोनी ना स्थिति, आर्थिक स्थिति ओ हो जाएगी, आर्थिक स्थिति भी हो जाएगी। आपां ये कर लिया कि आर्थिक स्थिति कोनी जणा तो आपां आणो जाणो ही बंद कर लिया आपां। आणो जाणो तो कयां बंद कर लिया, पर ए छोटा छोटा खर्चा है ना, ए मारे हैं आदमी। बाई, मैं इतरा ज्ञान लेबा ने तो थारे कन फोन करियो कोनी, दीतवार उजन बन आणो है तो आणो है, मेरे भी काम है, मैं ढांडा ने घालूंगी। ठीक है भाई, अब तू अति करे है भाभी, जणा मने आणो ही पड़सी। देख, अब मेरे कन कोई ऑप्शन भी कोनी छोड़्यो तू, अब तू बड्डी रहेगी, तेरे सामने मैं बोल भी कोनी सकूं मेरी भाभी। ठीक है भाभी जणा। ठीक है। ले भाई, भाभी हुआ तो ये की हुआ कि भाई परेशानी के मां भी ये कहेगी कि आजा, भाण बेटी ने तो दिएड़ो कम कोनी पड़्या करे है, कठे र कठे बरकत ही हुआ करे बीकी। ले भाई काम कर लियो, गोबर पड़्यो है, एक बिछा ले भाई, पोठा गेर दे, गेर गेर पोठा और बकाया करी काम मूं पेट भरया करे। मेहनत को फल मीठो है, बकाया करे फल कैसी है, मेहनत करे ना जणा मत ही फल मिल जाए बीको। और सबर को फल भी मीठो है, पर वो मीठो है जको कईं को है, वो आज तक मैं टेस्ट कोनी करी। ले भाई, माजी के आऊं, माजी काम देखवा के लिए आऊं है, कोई और दुख है। गेर दिया के प्रियंका पोठा? माजी गेरूं नहीं, देखो पोठा घालवा लाग रही हूँ। बड़ी देख, बताओ। आपणे बा पड़ोस में है ना बा बाई। हाँ। बा दीतवार उजन माना है। हाँ। और बी आले भाभी भी गाँव जाए है। हाँ। और दीतवार तेरे भी आगो रे म्हारी। आ तो गयो माजी। और मैं थारे समझू भी हूँ कि भाई दीतवार उजन नु वो है, देखो गणगौरिया सु पहले दीतवार, हाँ, उजन जाना जा, वो उजन नु जरूरी है। पर थाने तो बेरो ही है अब कि मैं उजन तो वार मैं घणी या धड़ल्ला सु जाऊं, लेकिन इस चीज को भी मन डर लागे कि भाई का 2 रुपया लागेगा। ये वो तन्ने ही कोनी डर लागे, वो मन भी लागे। जणा मैं या डरती डरती कह्यो ना, तो तन मैं या कहती कि तन उजन के आणो पड़सी। हाँ। पण मेरे भी चिंता हो रही है भाई, म्हारो घर है, बस सगा को घर है, एक ही है, अब एक तार जुड़ अब क्या करे, के रिश्ता बंद है, जणा दिल सु ही बांधना चाहिए, भाई बेटी द्यां और बेटो ल्यां। हाँ। बेटी दे के बेटो ल्यां, जणा अब मान्या तो देखो एक परिवार ही हुआ, और न मान्या आज देखो आजकल क्यों कोनी। और बाड़ी तो तू एक काम करे, अठे, हाँ, उजन दे नहीं। ओ माजी, अठे कई उजन दूं, मेरी भाभी कहे, चाहे मेरे कन रुपयो है, चाहे 2 रुपये ही। मेरे कनी आके उजण के जा। वाली वक्त बेचारे के ये घणो ही ब्याज लागे। सारे दिन लागे, मेरा ब्याज को कर्जो ही कोनी उतरे। आपां तो सो तो जावां रात ने, ब्याज तो रात ने भी कोनी सोवे। जणा एक और मेरी भाभी तो मने झाळ पीट र बोली है कि अजय तेरला खर्चा हूँ थोड़ी दबा और भी घणो लागे, बाण बेटी ने देबा हूँ थोड़ी डरा। फोन करे थाली भाभी? म्हाली भाभी बार ही फोन करियो थे माजी। भाभी तो बापड़ी कह दियो देखो, मने भाभी तो घणी प्यार सूं कहियो है, दिल सूं कहियो है, लेकिन सोचबा की तो बात आपणी है मम्मी जी। आपणी है। अब मैं तो थाने कह देती, पर मैं सोची भाई मम्मी जी ने खेस्यां, मम्मी जी के सोचेंगा, के खेंगा, जब मैं देखो थाने कहियो कोनी। तू कहियो कोनी वाली अठे उजणा उजणा, मैं तो मेरी सी जाणूं, पण इयां अड़ोस पड़ोस में ये सोचे कि बुरो लागे। हाँ, यही है कि सफाई खाऊ पी री समझ में आला भाई। भाई, बठे जास्यां कम से कम 5000 रुपया को तो खर्चो होसी तेरे भाई। खर्चो, मान लो एक बेस भी करा के देना, बिका बिका पड़ जाए आज। बिका क्या गोर न्या का रो रे, क्यूं देणु भी हुआ, फल फ्रूट भी लेना हो, क्यूं बनाणु भी हुआ, अरे छोटी छोटी चीजां सूं 5-7 हजार रुपया पड़ जाए। तू एक काम कर। हाँ। तू चली तो जा बठे। हाँ। और मैं तने और आप ही बता देस्यूं। ठीक है माँ जी। तू तेरी भाभी ने फोन कर दे कि भाई भाभी मैं आ जास्यूं, थे नाराज मत होयो। हाँ, हाँ। है ना? हाँ। और आपां ये की बात राखस्यां जको आपणे भी रह जासी, बाकी भी रह जासी। ठीक है माँ जी। है ना? ठीक। ठीक। फोन कर दूँ कि मैं आ जा रही हूँ। हेलो। हाँ, तो अब के होगो? हाँ भाभी, ये क्या बोलो, मैं तो ये हूँ मत, सुबह आ रही हूँ, डटूंगी तो आज कोनी। ठीक है, तो सुबह आ जाओ, डटो क्यों कोनी, आज आ जाओ। और डट तो जाती मैं। हाँ। लेकिन थाने बेरो ही है, अब सासू माँ ने अकेली कोन छोड़ सकूं। अब थाने बेरो है कि मेरे तो ननद एक है जको ब्याएड़ी है, बिने तो बीका सासराला छोड़े कोन्या। हाँ। जा मैं बिने छोड़ू ना, लोग भी यहाँ कह दी कि देख आपकी सासू ने छोड़ गई, सुसरो अठे रह कोन्या, बारे कमावे। ठीक है, तो भाई थाने जतो टाइम मिले ना जतो आ जाओ, पण दीतवार उजण जाओ थे। ठीक है, तो मैं भाभी आज ही आऊँ हूँ। ठीक है? ठीक है। ठीक। ले भाई जावां, खुशी तो ये क्यों है, जाणो कोई सोना कमा नहीं स्नान कर लियो है, लेकिन भाई खुशी जाहिर क्या करूं। जाऊं। माँ तो ये क्यों है, सासू माँ कोनी, मेरी माँ है, ये की सासू माँ चाहिए। ए भाभी, आगी मैं तो। ए भाई, आगी तो ठीक है, मैं भी थोड़ो सब्जी में गेर बाकले धनियो तोड़ियो है। अरे बे ना गोरनी तो आ रही है घर, हाँ, तू ही लेट पहुंची है। ठीक है भाभी। ठीक है। अच्छा, अच्छा। चलो माय बैठो। ठीक। और सो क्यों बना राख्या है? थोड़ो सो यो धनियो ही गेर दाल के मायने। ठीक है। और सो क्यों बना राख्या है, इसको जिमा देवां ने। ठीक। ए भाई, तो यहाँ अधर क्यों होगी खड़ी खड़ी? ओ के ले राखी हाथ के मायने? आ मेरी भतीजी के लिए करा लाई हूँ मैं। ए भाई, ओ क्या लेकर हो तुम? तो पातरो क्यों करियो? तो बा कह रही, बुआ मिन ले, अरे भतीजी मिन दे। हाँ, इका मायने ना फल फ्रूट भाई। फल फ्रूट ही क्या, एक मां तो और अड़ंगो भी घाल रखे है। हाँ, तो ड्रेस की है? ड्रेस भी भतीजी की है। दो ड्रेस कोन ल्याऊं के बुआ? भाई, अत्तो कोन करया करे। तो के हुआ है जना, अरे रुपया भी थोड़ा भी दे। अरे रुपया भी 2100 रुपया। भाई, 2100 रुपया मैं कुण राखूं, बेस ए, देखो नी, सुनो, सुनो, मेरी बात ध्यान सुनो, मेरो भाई कान पकड़ भाई, मेरे को बिना क्यों बनियो मेरो। हाँ। जब मेरे को 100 रुपया ही लिया। तो बोला है। अच्छा, बोला हाँ। मेरे भतीजी ने देके जाऊं, बा के माने थारो दुनिया को कोई है कोनी। भतीजी ने देके जाओ, पण 100 रुपया, 100 रुपया दीजो। ना, ना। हाँ, भाई। ओ, मैं राजी हूँ कि और जासूं था। भाई, निठा तो जोरा मर्जी तो भलाई ही। हाँ, तो जना, क्यों है? अरे मैं तो यो ल्याई भी थोड़ो हरखो थे, काम करो, आ चुनड़ी ओढ़ दियो। नहीं, नहीं, मने इया कोई चाहे, मने भतीजी के रुपया भी मेरा तो बहुत भारी है। ते मन देशो ना बिया को भी मन बहुत भारी थाने जोरा मर्जी तो मैं भला यार पा, ओ खर्चो थाने ज्ञान कुण दे दियो? ओ ज्ञान कोई कोन दियो, मन ज्ञान दियो आज की मेरी सासू माँ है। भाई, सासू माँ रे यही सासू माँ ने बेरो पड़ो कोना बाओ। ना, म्हाली मम्मी क्यों कोन कह, थाने बेरो ही है। अइयां की। हाँ, तो है ना की राजी खुशी ए ले लियो और भाई 2100 रुपया मेरी भतीजी का ही। आ चुनड़ी बा तो आज पहली क्यों ओढ़ेगी, थे ओढ़ लीजो, कोई आवना टूना है, कोई ब्याह शादी तो भाई मैं ही ओढ़ूंगी, बा तो कनाडा होगी, तो जामी है। जामी है। हाँ। तो ओ मैं ओढ़ जासूं सागेड़ो। ठीक है, तो हाँ, ले ओढ़ दो। ए रुपया मेल लियो। ए तो के मेल लियो, बेस में सून का घाल ले, ये तो रखो। हाँ, लो थे उठा दो मन। ओढ़ के जासूं मैं थारो। तो मन्नू दियो है, ओढ़ के कोन जाया करी के। और कठे मिलने ही है कि ननद भौजाई को प्यार कठे है। अगर सब भाण ये सोचबा लाग जा आपके भायां के लेर, भाण भायां की रती जोड़ी चोखी हो जा, अजनबी की ओडी के हुआ। ए भाभी, ये की नणद भौजाई की जोड़ी रहे ना, जब कोई रिश्ता कोन टूटे, और क्या ले ना कि बाके खटास आवे। भाई, बा बात तो कोनी, पण थारी सासू है क्या जोगी? हाँ, मेरी सासू मने वो ज्ञान दियो कि बेटा, मने बेरो है कि इणूं नाको है, हाँ। लेकिन तू इयां कर देगी ना, जणा आपको अनाज की खर्चो लागे। हाँ, तो मने बेरा जणा ही थे तावळा सा राजी होके फोन करियो कि मैं आऊं हूँ, नहीं तो घणी ही कोनी। और देखो, मने तो सागेड़ो चोखो लागे। और ओढ़ जास्यूं मैं सागेड़ो। आ ल्यो। ओढ़ हुए के? तो देख ल्यो भाणो। तो देख ल्यो। सासू अगर माँ बणगी रहे ना, तो और बस सही सीख दे आपकी बहू ने भी। तो है ना कि कोई भी रिश्तो कोन टूट सके। अब भी नणद ने तो बेरो हो कि भाभी को और भाई को घर को शौक है। और हर सासू ने भी बेरो रहे कि आपणा सगा को घर को शौक है। हाँ। पण जोर माथी लकड़ी राख वाली होवे मेरे सार की। तो देख लियो, म्हारी जोड़ी हमेशा भगवान करे इयां ही बणी राखे। और थारे भी घर में अगर कोई नणद ही और भाई इस हिसाब ऊं थाने रहणो है, तो देखो नणदां को भी सोचबा को अधिकार बणे कि आपां आपणा तो भाई हमेशा सोचा भाण के लिए, जणा भाणा को भाणा ने भी फर्क, वो सोचणो चाहिए। तो बीने आपके बराबर ल्याबा को। हाँ, अब ये देखणो चाहिए कि भाई आपणो भाई है, वो छोटो है, बीकी आपां कयां हेल्प करां, तो भाणा ने बहुत सोचणो पड़े। आजकल के करे कि भाण धन के चक्कर में भायां सूं बैर बांध ली, तो मैं हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूं कि बैर कम बांधो और भायां सूं हाथ ज्यादा मिलाओ और कंधा के कंधा मिला के और भायां को साथ दो। तो वो भाई भी फखर के सागे कह सके कि आ मेरी भाण है। राम राम सा। राम राम। ओ वीडियो थाने कसोक लागे कमेंट में जरूर बता दीजिए, लाइक शेयर सब्सक्राइब करनो है। राम राम सा।